नमो नमो मातेश्वरी। नमो नमो जगदम्बे। नमो नमः ज्ञानेश्वरी। नमामि दुर्गा नमामि शंकर। नमामि विष्णु सृष्टि। नमामि गणपति नमामि। नमामि। ये भैया प्रकाश, अरे देखत हस संगवारी, आज कतका खुशी के दिन हे भैया, जोन आज हम दोनों भाई ला ये बड़े बड़े विद्वान मन के सामने आके कुछ गोठियाए के मौका मिले हे। अरे धन्य हे प्रकाश हमर किस्मत ला, जो आज बड़े बड़े महापुरुष के दर्शन होए बर जाथे, अइसे मौका हर इंसान ला नहीं मिले भाई। आज जेन बात मैं तोला बता, या, ले, ले देखे वो बड़े दाई, मैं का सोचत हंव कि मोर गोठ ल मोर भाई ह सुनत हे, त ये देखे बेईमान का करत हे, मोला खुद पता नहीं चलत हे। एला पूछ रहे थों करत का हे प्रकाश, ए प्रकाश, अरे, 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 ये, ओहो, ए बेईमान हर नींद में पड़े हे। ले देखे, एला पता नहीं हे सोना कहाँ अउ जग जाना कहाँ हे। वारे वारे सोने वाले, इसने ला हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन कथे गा कि लात के देवता हर बात में नहीं माने कथे बहिनी हो। लगथे मैं लात में जगहूँ तब जगही। प्रकाश, ए प्रकाश, अरे ए सोने वाले। मोला लागत हो रे दोखही, मोला मारबे? अउ किची किची चक। हमर टुकुर टुकुर देख, मोला खवात हस त मैं मारबे? अरे मैं हर गोठावत हों रे बेईमान, तब आप बस्ती रहन गोठा बर। भूल पर कर। अरे एती आ, पहले सुन ले मोर बात ला, तहने एती एती घुमा। आहा। कोन? रमशीला? चल न रे। मोला पहचान रे भैया। पहचान रे। मैं कोन हरों गा? ते साले टोला वाला भूपेश भैया का। हाँ यार, मैं भूपेश हूँ। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। एक हाथ मुटका देथों ते होश में आ जाबे अभी। कोन अइसने हाथ मिलात हो रे बेईमान? मोर आघू पीछू दोनों चलथे। वइसने गोठिया भैया। हाँ। सुंदर से हाथ मिला लेथे। अउ जय राम भैया अइसे गोठिया। हो जाथे, तू न साढ़ू। ए, बेईमान, अइसे का? ओए। मैं तोला अब्बड़ देर के जगात हों, हाँ। ते हंस की जागत नहीं हस। का करबे भैया? हाँ। रोज रोज के कार्यक्रम लेवई में का होगे? आँखी बैरी रब ले लटक गे। लटक जाथे संगवारी। उही ले बड़े बड़े सियान मन का कहिथे जानथस? कइसे कथे यार? अछि बड़ा भाग्य मानुष तन पावा। अच्छा, ये बहुत सुंदर बात हे भैया। अउ जिही मेर पावा, उही मेर छुट जावा। वाह रे, वाह रे, तुलसीदास के बाप, एला बने बतावत हे, कहत हों, जेमे पावा, ओमे सो जावा, कहत ले देखे। तुंहर गांव के रमायन वाले मन इसने बताथे हो, दीदी हो। ये, ओए। बेईमान, कैसे? ये बात ला ते कहाँ सुने हस? मेरा डोकरी दाई बताता है। डोकरी दाई बताता है। बिना मतलब के सियान आदमी बदनाम करथे बेईमान ह। ये, ओए। तोर से धोखा हो गया। धोखा। समझ नहीं सके भैया। ओकर कहना ये हे कि जगह देख के गोठिया बोले बर लगथे अउ जगह देख के सुते उठे बर लगथे गा। एक काम कर। कैसे? कते मेर मिलने जगह बता। हाँ। मैं सुते जात। का? सुते बर? अरे, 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 अरे। ये? हाँ, ओती जावत हस, ओती जावत हस, तोर का विचार हे? सोना हे। ये देखे हो, मोला सोना हे कथे ले देखे मौसी, ये, अउ मोला? होना हे। खुशी होना हे। हाँ, ते सुते रहे तोर आघू बैठ के हाँसत रहिहूँ। मने मन के नहीं हो जावे। ये, हमन ला जगना हे। जागना हे। रात भर, अबे जम्मो झन बैठ के देखत हे ना, हाँ। यहू मन ला संगे संग में रात भर जगाना हे संगवारी। ओके। हवा। ते फिकर झन कर। नहीं करों जी। जतिक देखे ला हे। ये हमर दीदी महतारी मन, हमर जवान साथी मन। एमे से माइक लाल। माइक लाल? एक आदमी कोई सुत के बताए। ऐसे देवई दो। अरे, पहली बार बात तो सुन। अरे, सुन, सुन। ये, तार मारा हगा तर के, ये गांव में लान के बीच बस्ती मोला मारगारी खवारा रे का। मैं कहीं ले बताए कि नहीं हों, अबे डंडा लेके मारे पीटे बर जावत हे। अब मान लो अभी डंडा कोनो लग जा रहितिस तब? पर जतिस। अरे पर जतिस मैं जानत हों, पर जतिस तब कहत हों। पर जतिस तब मर जतिस। ए, अब वो पर भैया मन बैठ के देखत हे, ओ मन बने करे जी, ऐसे कहिके आज तो चुमा लेतिस। एक एक झन आहू, दू झन में मोला लफड़ा होथे। लफड़ा होथे। काला गोठियात हो त काला समझथे बेईमान हो। ए प्रकाश, ओए। मैं वैसे नहीं कहत हों जी। हाँ। हमन ला कोई इंसान से लड़ाई झगड़ा नहीं करना। नहीं करना हे। लड़ाई झगड़ा करे से बात जो बनत रहिथे बिगड़ जाथे। बिगड़ जाथे। पूरा संबंध खराब हो जाथे। खराब हो जाथे। ये जत्ता बैठ के देखत हे ना, हाँ। ये सब प्रेम के भूखे। प्रेम के भूखे। प्रेम से जगाना हे। ऐसे? प्रेम से जगाना हे गा। आ दाई प्रेम करबो, आ। ये? आ, त प्रेम से जगाना हे कथस का जी? ये कैसे कर डरही कथों मैं? अरे प्रेम से उठाना हे कहा। आ, त दाई सियाना अवस्था में कान ह नहीं सुनही, तीर में आ गोठिया लिही का। ये प्रकाश, तोर बात ला दाई महतारी सुनत हे। सुनत हे। अउ मने मन में मुस्कुरावत हे। ए भैया, ओए। सुनत हस गा? हाँ। बड़ा खुशी के बात हे भाई कि हमन ला गाँव वाले भैया मन फोन करके बुलाइस। हाँ। अउ का कहिथे जानथस? अरे तुमन दूनों भाई आ जाते हो का जी? मैं कथों ना हो, आ जाओ रे भाई। तब बेचारा मन सांझ मुंधियार ले आहू जी कहे रहिसे। त यहाँ दे बेईमान हवा 2 बजे धर के ले आनिस हे। लेकिन मजा आ गे प्रकाश, जैसे हमन गाँव में आएन, हमर संगवारी मन, हमर जवान साथी मन कतका सुंदर हमर स्वागत सत्कार करिस, बड़ा आनंद आ गे। आनंद आ गे। मजा आ गे। दोपहर ले रांधे रहिस आलू गोभी। अच्छा। गोभी, गोभी संझा पहर अतका कन उपराहा दबाए। हाँ। 5 बजे ले तरिया गे। वाह रे बेईमान, मैं काला बतावत हों त खाए पिए तेला गोठियावत। त खाए नहीं त नहीं बताबे। अरे सगा सोदर आबे तो खाना पीना देबेच करथे। हाँ। मैं खाए पिए वाली बात नहीं कहत हों। तब जी? भैया, मैं तो भैया मन के प्रेम के बारे में प्रेम के बात। कि सचमुच हमन ला बड़ा सुंदर प्रेम मिले। हाँ जी। ए प्रकाश, ओए। आए बार तो गाँव में आ गे हन। आ गे। लेकिन काबर आएन गा? काबर आए? काबर आएन भाई? गाँव वाला मन बलई। बलई जा। पिए खाए बर आए। एक अद्धी के मोर डोज हे। ले। वो भी झिल्ली वाला। उपराहा दूहूँ ते घोला नहीं जाऊंगा। बाछी तेल मोला दूहूँ ताने कर मुड़ी मृतो दूहूँ मैं। वाह रे वाह रे पियैया खवैया। ये हैं? हमर गाँव में कोई नहीं पिए खाए। हाँ, वो तरिया पार में झिल्ली अउ गिलास फेंका हे ते कोई ये, तोला वो झिल्ली उल्ली के चक्कर में बिल्कुल नहीं रहना। नहीं देखो, ये प्रकाश, हमर गाँव ला नशा मुक्ति ग्राम बनाना हे, ऐसे हमर जम्मो सियान मन के उद्देश्य हे। सुन कस मोर भाई, हाँ। ये पिए खाए वाली बात नहीं कहत हों। तब की? अरे मैं तो हम दोनों भाई के किस्मत की गोठ करत हों। किस्मत की बात। कि सचमुच आज हमर बड़ा किस्मत संगवारी, जोन ये गाँव में आके हमला ये चार गंगा के दर्शन करे के अवसर मिले। हाँ जी। ते गंगा के हमला एक ठन बात सुरता आगे भैया। काला कथस गा? मोर डोकरा बाबा मरिस। अच्छा। मोला कहिन गाँव वाला मन। कैसे गा? बेटा प्रकाश। अरे बाप रे। तो डोकरा बाबा धर्मात्मा। ये सही बात हे, सही बात। गंगा ले जा। अच्छा, ओकर आस ला ठंडा करे बर। हाँ। अच्छा, अच्छा। मैं रहेंव। हाँ। बाबा ल अलवा जलवा भूंजा, हाथ गोड़ ल सकला, लान के देखथों ते नरवा में। हाँ। ये। पानी बहात हे, पानी बहात। लाने बाबा ला। ये बड़ा पुण्य के काम करे मोर भाई। अब अभी देखथों नहीं रे। बाबा के मुड़ी वहाँ उपरा हे का? अरे ये। हेलो, पोंगा। हेलो, बनिस का? ये तोर मारे भुला जाथंव, काला उठा देथंव। ये प्रकाश, ओए। सुनत हस गा? हाँ। वइसन बात नहीं, तइसन ते जो कहत हस संगवारी। हाँ। ए प्रकाश, ओए। सुनत हस गा? काला कहत रहेंव भाई? बाबा। बाबा। वो बाबा जो कहत हस ना, हाँ। अरे भैया, वइसे नहीं कहा जी। जेन आग लगा के ते ठंडा करेस ना, हाँ। वो एक मिनट के मोर संगवारी। Hello, hello, hello. आप लोग होते फिर बंद हो जाए, फिर चालू हो जाए। हेलो, ये दे, अब बने इसका। प्रकाश, ओए। सुनत हस भैया, हाँ। ए, अइसे उठावत हस भाई, सुनत हस जी, जेन बात ला मैं बतात हंव ते समझ नहीं सकत हस, हाँ। लेकिन ते जो कहत हस वो भी बड़ा सुंदर गोठ हे। हाँ जी। ए प्रकाश, ओए। सुनत हस गा, एला ते गंगा कहत हस नहीं, पर वास्तव में दुनिया एला गंगा ही कहिथे। कहिथे। और ये गंगा ला कई प्रकार के नाम से जानथे, तोला मालूम हे? नहीं। वइसे गंगा ला तीन प्रकार के बताए गए हे। तीन प्रकार के? पहली नंबर के गंगा कोन हे? कोन हे? वो नान के होथे भाई। समझ गया। कइसे गा? मोर मौसी सास के नाम हे। ये सही बात ला गोठियाथे महतारी हो। अरे वइसने ला कहिथे नाम रूपी गंगा। गंगा। अउ दूसरे नंबर के गंगा वो हरे प्रकाश। हाँ। जब हम सबेरे सबेरे सो के उठथन, अरे वो नदिया नरवा में नहाए धोए बर जाथन। जाथन। जे नदिया में बहत रहिथे पानी। पानी, पानी। ओला जल रूपी गंगा कथे गा। अउ कच्ची? हाँ। वो खोदरा में रहिथे ते कोन सा वाले? अरे, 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 ओला भी जल रूपी कथे जी। मने ओमन मौसी बड़ी भाई बहिनी। अरे, एके रे बेईमान, अइते तइते रिश्ता बनावत हस, खोदरा में रहे या डिपरा में रहे। अच्छा। पानी ला जल रूपी गंगा ही कहिथे। अच्छा, अच्छा। ये सब एके। हाँ। अउ तीसरे नंबर के गंगा वो हरे मोर भाई। हाँ। जेन ला देखे बर आज हम ग्राम साल्हेटोला चारामा जिला कांकेर से गांव में आए हन। हाँ। अपन ये दोनों आँखी से देखत हन। देखत हन। ए संत समाज। अइसन गंगा के मैं बार बार प्रणाम करत हूँ। जय हो। जय हो गंगा मैया। ये ले, यही बात ला बतात रहेंव। समझ गया। अब ते जान गे। हाँ। अउ यही समाज रूपी गंगा के कहना हे। कइसे गा? कि भूपेश भैया के हमला कुछ सुनाए के कोशिश करिस। हाँ। प्रकाश कइसे नहीं सुनावत हे, अइसे आसरा लगा हे रे बेईमान। मतलब नंबर मोर हे। तोर हे गा। भैया। हाँ। भगवान की स्तुति करे पहले हाथ का जोड़े पड़। अइसे का? आँखी बंद करके ध्यान लगाना। चल ठीक हे संगवारी। चल मैं सुंदर ध्यान कोशिश करा। चल, चल। अरे ये, ते हा कुछ गोठियाबे धुन बिल्कुल अइसे मटकत नहीं बे। हाँ, त दम तो धर। अरे जल्दी गोठिया, जम्मो संगवारी मन तोर बात सुने बर तरस गे। हाँ, हाँ। चल, चल, चल। त ते मुही चला काबर देखथस भौजी? तोर देखे मोर ध्यान बिगड़ गे। लइका ल छोड़ के मोला देखथे। अरे, अरे, ये बेईमान, ते यहाँ नाचा गम्मत करे बर आ हस, त तोला देखही ही नहीं रे बेईमान। ले रात भर मुही चला देख। तोला तोर काम ल करना हे। ले हटा। चल, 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 चल। हे, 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 हे। आहा। ला, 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 ला। अच्छा जी। लू, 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 लू। माँ कसम, बड़ा डेंजर आदमी यार। ये देखे, अब ये काल बार माथो ना तरी डहन टेटका सन केक लेकर दे रहे। बेईमान नहीं तो। एला मैं कहीं बने बजार सुनात हे कहात हों, त वह हे, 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 ले, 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 ले लगे। कइसे करत हस? अच्छा, स्वर धरत हों का जी? या, त कते संसार के कलाकार हे, इसने स्वर धरथे रे बेईमान। कांकेर जिला से शुरू करे हों। या, ये कांकेर जिला, जिला घूमत हे। ये, ओए। बनाए के चक्कर में रहते हैं। बिगाड़ दे। मैं बिगाड़ देंव? कब जी? अइसे का? तो चल ठीक हे संगवारी, चल, चल, चल। आयो नहीं घनश्याम। जय हो, जय हो, जय हो। मुन्नी हो गई बदनाम, लंबी जुदाई, चार दिनों का प्यार ओ बड़ा, है लंबी जुदाई, लंबी जुदाई, आयो नहीं घनश्याम। कभी कभी अइसे लगथे कुटकुट ले मार देते हों का, लेकिन एक बार मारबे त रब ले भगा जाथे। जब ते मार ले इतना डरथस तो गलती काबर करथस? त दूसरइया डोज में बुखार धरथे। यहाँ मैं वैक्सीन लगा हूँ, एला वहाँ बुखार चढ़ा डारथे, बेईमान। एला मैं सुंदर भगवान कृष्ण कन्हैया के पुकार करत हे कहत हों। चले देखे महतारी हो, एला कते मुन्नी के सरोखा पड़े त वह मुन्नी बदनाम होगे कहा। ते समझ नहीं पाए। मैं समझ नहीं पाए। मैं भगवान कृष्ण अउ मीरा के बात ला बता। अच्छा, ए भगवान श्री कृष्ण ला सबो जानथे। हाँ। ये मीरा कोन हे गा? ओकर भक्त हे, ओकर दीवानी। अच्छा, श्री कृष्ण भगवान के भक्त हरे। तब जी। अच्छा जी। बिचारी मीरा भगवान कृष्ण के इतना सुरता करे। अच्छा, अच्छा, अच्छा। सुरता करत करत चोरो बोरो हो गे। ओकर आंसू ह रोवई में। अच्छा, रोवत रोवत कहाथे। कब आओगे घनश्याम? ओहो। मोहे दर्शन दोगे घनश्याम। दर्शन के प्यासे रहिस गा। हाँ? अच्छा। वही ला कहाथे गा। कैसे जी? आयो नहीं घनश्याम। ऐसे मीरा हा कहाथे। मीरा कहत कहत मुन्नी हो गे। ये देखे, त ते ह मार नहीं खाबे, त मैं ह मार खाहूं रे बेईमान। हाँ, त मात्रा ल नहीं सुधार सके। या, मात्रा ल मैं सुधारहूं, त मैं जानहूं। अरे, जम्मो झन हमर साथे संगवारी मन बैठे, ते मन समझ जाही। ए प्रकाश, ओए। सुनत हस गा? हाँ। यहाँ हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन बैठे हे। बैठे हे। ओमन का कहिथे जानथस? हाँ। जब भी कोई बात ला गोठियाना हे तो सोच समझ के गोठियाव। अरे कोनो ला तकलीफ मत होय, काकरो बात में ठेस मत पहुंचे। हाँ। अच्छा बात करे बर नहीं जाना तो कोई सियान के दिखाए हुए रास्ता में चलो। बबा के हाथ ला धर के चलत रहे। अच्छा जी। बबा मर गे। ओहो। काकर ला धरो? अरे कोई सियान अच्छा से बात बताथे, अउ बात लेके जिंदगी के रास्ते में चलना हे तो सारा जिंदगी सुधर जाए। ले, एक एक सियान मन के हाथ ला धर के चलहूं। चल, चल, चल। चल। चल, ठीक हे गा। तो गंगा मैया के चरण कमल, तो गंगा मैया के चरण कमल, अरे सदा करो प्रणाम। प्रणाम हे संगवारी, प्रणाम हे मोर भाई। हरि जय हिंद वंदे मातरम। मातरम। मुरलीधर। ओहो, अरे आज अतना सुंदर बात तो बता के मोर मन ला गदगद कर दे प्रकाश। हाँ, सुनत हस मोर भाई। हो। जब ले मंच में आहस, बार बार गंगा मैया के बखान ला करत हस, लेकिन हमर जम्मो साथी मन जानना चाहत हे कि ते कौन सी गंगा के बात करत हस? मैं तो हमारे छत्तीसगढ़ में विराजमान हे ते गंगा के बात करत हूँ भैया। का? हमर छत्तीसगढ़ में। हमर छत्तीसगढ़ में। हो। वाह संगवारी वाह। जब जब ये छत्तीसगढ़ के बात याद आ जाथे, ये मोर मन तो खुशी से हरिया जाथे। काबर जानथस संगवारी? हाँ। अरे जेन छत्तीसगढ़ के पवित्र माटी में, माटी में। वो कतको बड़े बड़े देवी देवता के बसेरा हे। ऋषि मुनि के डेरा हे भैया। आज यही देवी देवता के कारण हमन गांव गांव में मड़ई मेला मनाथन, तीज त्योहार करथन। ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे भैया। बड़ा किस्मत वाला भैया, हाँ। जोन ये छत्तीसगढ़ के माटी में जन्म ले। जन्म ले। लेकिन ये धरती में आके केवल एक ही बात में रह गेन गा। केवल माया मोह में बंधा गेन भैया। ये माया मोह काम नहीं आय मोर भाई। छोड़े पड़ही भैया। काबर जानत हस संगवारी, ये हमर धरती दाई हे, ये हमर छत्तीसगढ़ महतारी हे। आज हम सब ला अपन लइका समझ के सुंदर अपन गोद में खेलाय हे भैया। ये धरती माता ला दिनों दिन भूलते जावत आज मौका भैया। हाँ गा। ये धरती दाई के बखान कर ले। सही बात कहत हस प्रकाश। ये धरती माता, ये छत्तीसगढ़ महतारी तो हमर माँ हरे, जेकर हमन बेटा हरन। हाँ। अउ इही बात ला भूलते जावत हन संगवारी। हाँ भैया। इही प्रकाश, ओए। इही बात ला तोला बतावत हूँ। हाँ। अरे धरती माँ जनम धरे हूँ। हाँ संगवारी, ये छत्तीसगढ़ के माटी में जनम ले हूँ। अउ कल के दिन ये दुनिया छोड़ के चले जाबो तो यही धरती माँ। आई धरती माँ जिया मरो, मोर छत्तीसगढ़ के माटी, कल सुत उठ के पाँव परा। मोर छत्तीसगढ़ के माटी, कल सुत उठ के पाँव बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। ए प्रकाश, ओए। ये सही बात ला कहत हस मोर भाई। अरे ते रोज के पाँव परबे, सुत उठ के सेवा करबे, पूजा करबे, ओकर बाद भी ये धरती माता के कर्ज ला नहीं चुका नहीं चुका सकस संगवारी। ए प्रकाश, ओए। ते कहत रहे ना कि आज एक मौका हे, सही बात हे भैया, आज एक ही मौका हे। काली, काली कबे तो काली ला कोई नहीं देखे हे संगवारी। ए प्रकाश, ओए। सुनत हस गा, हाँ। ए हम सब के जिंदगी जो हे ना, केवल 4 दिन के हे 4 दिन के हे भैया। सुनत हस गा, कब काकर साथ में का हो जाही, ओकर कोई गारंटी नहीं हे। हाँ। ए संगवारी, हाँ। ये इस बात ला तोला मैं सुनाए बर जावत हूँ। हाँ। ए प्रकाश, ये जिंदगी है 4 दिन का मेला। केवल 4 दिन के मेला हे मोर भैया। हाँ। ओकर बाद में फिर अंधियारी रात हे, जेन अंधियारी रात में आज हम सब एक दिन समा जाना, हाँ। निश्चित हे संगवारी। यही बात ला तोला बतावत हूँ जी। ये जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है, जिंदगी है 4 दिन का मेला। कहिथे। हाँ भैया। अउ जब ये दुनिया ला छोड़ के चले जाथे ना, त कोनो ले जाथे का? नहीं ले जाय भैया। एक एक झन जाथे। हाँ। संगवारी, ये दुनिया के सबसे बड़ी सच्चाई हे, जेन बात ला मैं तोला बताए बर जावत हूँ। हाँ भैया। ये प्रकाश, ये जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सुनत हस मोर भाई? हाँ भाई। ये प्रकाश, जब ये दुनिया में इंसान जनम लेथे ना मोर भाई, तो अपन मुट्ठी ला बांध के आय रहिथे। काबर जानथस संगवारी? वो मुट्ठी में हजारों खुशी, हजारों उम्मीद लेके दुनिया में पैदा होथे। अउ जब ये दुनिया ला छोड़ के चले जाथे ना मोर भैया, तो वो सारी उम्मीद, सारी खुशी यहीं छूट जाथे। हाँ भैया। फिर ओकर हाथ जो है वो खुला के खुला रह जाथे। इही बात ला तोला बतावत हँव भैया। ये प्रकाश, ये जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है।